जय जोहार संगवारी हो, मैं हूं रोहित, अउ आप मन देखत हव हमर यूट्यूब चैनल रोहित कुलवंशी। संगवारी हो, आज मैं लेके आए हूं मोर देश के माटी सोना छत्तीसगढ़ी नाच पार्टी राम बुढ़ेरा नवागांव खरोरा वाले मन के बहुत ही बेहतरीन हंसी मजाक और कॉमेडी से भरपूर पारिवारिक गम्मत धीर में खीर। संगवारी हो, धीर में खीर दू भाई एक बहिनी के कहानी हरे, इनकर परिवार के कहानी हरे। त चलाव संगवारी, देखथन ये सुपरहिट गम्मत धीर में खीर। ले देख ले, ए घर में अभी हमन तीन माई पिल्ला हवन। एक झन हमर बहिनी रहिसे, ओ बेचारी बने पूंजीपति घर गए रहिसे, लेकिन हमर बहनई हा दारू गांजा अउ जुआ पूरा चीज ल उड़ा दिस, बेचारी गरीबी हालत में आ गे। अरे हम सिकड़ के जोतनदार अन, मैं हंव, अउ मोर छोटे भाई हे, अउ मोर बाई हे। अरे माँ बाप बचपने में गुजर गए हे, ते ए दोनों भाई बहिनी ला हमन लइका बरोबर पाले हन। तो चला पहिली घर डहर, काबर किसानी के दिन हे आए हे, रबी फसल डालना हे। अउ पूरा बनिहार मन गे हे, अउ हमू मन ला जाने काबर हमन किसनहा अन। कोई पूंजीपति अइसे नइ बने जी, किसान किसानी करके मेहनत करके पूंजीपति बने हन। आय ना, तो आवाज लगा के देखो। श्री कुमार। ले देख, ए भैया कुमार, कहूँ मेर आना जाना मोला गा। कोनो डहर जाथव, शिव कुमार, शिव कुमार। हेलो, हेलो। का भैया, पाँव परत? आनंद रहा। का हो गे? आप हो श्रीमान रामचरण वर्मा जी, आपके तरफ से सादर 11 रुपये सप्रेम भेंट। मोर देश के माटी सोना परिवार को बहुत बहुत धन्यवाद। नमस्कार, नमस्कार। ए शिव कुमार। काय भैया? हम किसनहा बेटा अन। हाँ। आय ना? हाँ गा। जब तक किसानी नहीं करबो, हाँ। खून पसीना नहीं गिराबो, हाँ। तो मेहनत के रोटी कहाँ खाबो? कहाँ खाबो दादा? आय ना? हाँ। सब काम बनिहार भरोसा नहीं होय। हाँ जी। अगर बनिहार भरोसा छोड़ देबो, हाँ। तो हम किसान अलाल हो जबो। अलाल हो जबो गा। अरे भले पूंजीपति हन, हाँ। लेकिन चल भाई, अरे बहरा के मुही फूटे हे। हाँ। ओ बनिहार मन बेचारा मन बिजहा ल छीतत हे। अच्छा। आय ना? हाँ, हाँ। अरे एक ठक मुही ल कम से कम बांध देबो। दोनों भाई? दोनों भाई। अउ तोर गोसइन ह आराम फरमावय। ले। मैं मुही बंधइया आंव का। ले। अरे पागल। कइसे? हमन काम करबो, खाना बनाही त खाबो जी छुट्टा। ले खाना ल बना लेबो। तुमन दुनों झन जा भौजी दुनों। या। मस्त मुही ल बांध के आहू। हाँ, तैं हा। मैं घर में टीवी देखहूँ। अरे टीवी वाले, रोगहा वइसने अलाली अउ गलत संगत में पड़बे त चीज बेचा जाही। कइसे? वही गलत संगत मत पड़ कहिके मैं एक संग में तोला घुमावत हंव। ए मोला काम में लेग लेग के सिहरावत, अउ एकर गोसइन धारावाही देखत रोज टीवी। कस गा, एक लइका बिगड़थे कलेक्टर के, मंत्री के, अउ बने बने पूंजीपति वाला के। कामा? संगत म। त उही गलत संगत के प्रभाव मत पड़े कहिके लेगत हंव, त रोगहा भाषण सुनावत। ले। अरे शिव कुमार। काय? पागल। हाँ। जब तक ये धरती दाई के सेवा नहीं बजाबो, हाँ, हाँ। है ना? हाँ। त कहाँ सुख के नींद सो पाबो पागल? अइसे? हाँ जी। चल त फेर। चल आओ। चल। लेके आओ। ये देथे गा बोहना गा। बोहो। का? रोगहा जवान ह नहीं बोहत हस, मैं धरव रे। ये भैया मोर लाज लागथे उहाँ तक चल। ते शर्मिला वाले आज। बस्ती के जात ले बोह के रेंगना हे। ए बस्ती वाले, चल पकड़ एती आओ। रोगहा हम एकरे सेती नहीं रह। हमला वह काम में लेग लेग के डर्रावत। हम नानकन होवत हन धीरे धीरे। ले। अत्ता काम करत हे। वाह। कस रे? आय। किसानी के देखे रोवत हस, आय त भट्ठी के देखे सोबे का? हाँ, त एती आ बता दे हम। चल, चल। ए दे आ गेन शिव कुमार। का होगा? का ए कहात? या, का ए कहात हूँ, कहात। अपने रोगहा रोथे हो। काम के देखे नहीं रोवे पागल, काबर जानथस? हाँ। यहीच माटी म। इहीच म। हाँ, काहे जानथस? कइसे? अरे माटी, माटी म, ए माटी, माटी म मिल जाही तना। शिव कुमार। ओए। जांगर पेर पेर थकबे गा किसनहा, जांगर पेर पेर। ले गा। ओ माटी माटी मा, ये माटी माटी मा मिल जाही गा। जांगर पेर पेर थकबे गा किसनहा, जांगर पेर पेर थकबे गा। अब मैं नइ बोहंव। अरे तोला बोहे बर भी नइ कहंव। आ बड़ बड़ ढेलन मनमाने चपक देथे। ले। हम बोहे नइ सकन, चेथी पिरा गे। अरे पागल। हाय। काम हर होगे। हाँ। एक काम कर, ते नइ बोहे सकस, भूखाय हस। तब? त ते घर जा। हाँ। अरे मैं धीरे बांधे में लगे हंव। अइसे हे? तैं खा के आबे तहन मैं जाहंव। अउ तैं जाबे त नइ बने। वाह। तहूँ जाबे, महूँ जाहूँ, चल न जाबो संग मा। दोनों कोई। अरे तहूँ जाबे, महूँ जाहूँ, चल न जाबो संग मा। दोनों कोई। अउ जुर मिल के काम करबो, तभेच बनही धन हा। आहा, काम बर कहे। आहा, हाँ, जुर मिल के काम करबो, तभेच बनही धन हा। आहा, सही बात हे। उवत बूड़त ले। आहा, आहा। वाह रे आत्मा। उवत बूड़त ला करबो किसानी। अच्छा। के ठन मुही अउ बाँचे? एक ठा बाँचे ल मैं बाँध लिहंव। हाँ। अउ ते मस्त खा के आबे। हाँ। जांगर पेर पेर थकबे गा किसान। जांगर पेर पेर थकबे गा तैं इहीच में रबे, मैं जात। सुन ना। हाँ। एक काम करे, काम होगे। हाँ। मैं एकेच कनी ना। हाँ, हाँ। ते घर जाथस। हाँ, हाँ। ओ चेता दे, हाँ। ते राहेर डहर जा, बेंदरा मन आय। ए, का करही बेंदरा मन ह? बेंदरा मन जम्मा राहेर ह बेंदरा ल खा दिही गो। ए, बेंदरा ल खा दिही वाले। का? राहेर ल भले बेंदरा खाथे। हाँ। है ना? बेंदरा ल खा परही का? मैं ए देख कनी मीटिंग लग बलाय ते सुरता आइस अभी, मैं मीटिंग डहर जात हंव। जा, जा, जा। है ना? अउ हाँ। ते खाना खा के तुरंत खेत में आव। अउ सामान मन ल चोरा के लेगही त मैं नइ जानंव। नइ लेगे? ले जा, जा, जा। चल दादा, भूख प्यास में मार डरही भैया जी, भगवान कसम। ए भौजी वाव, ए भौजी टूरी। खुश रह, खुश, खुश रह। मैं कहत हंव ना, वो धारावाही देखत होही बिल्कुल घर में। आज वो टीवी के एंटीना ल टोर के फटकिहंव मैं। पानी ल घला नइ देवय, सोय रहिथे ते मेर सोयच रहिथे गा। अतका ओकर जांगर ह ओत होगे। ए भौजी वाव। आय काय बाबू, काय वो? आय ददा रे, यह कान में लगाय के। भौजी। काय बाबू? देना, भूख लागत हे वो। काय देवंव जी? भात दे न भौजी, भूख लागत हे। भूख लागत हे? तब? हाँ, दाई, दाई, दाई। मोर गोड़ गोड़ हाथ अब्बड़ पिरात हे बाबू, मोर कनिहा कमर पिरात हे वो। आ दाई, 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 नइ सकत हँव बाबू। अब ले ना, अब मोर काठी नइ पुर गे दादा। हाथ गोड़ कउखले पिरा गे एकर, अभी मैं भात मांगत हँव। कस भौजी? काय बाबू? कतेक दिन ले तोर बात हो गे हे वो? बात नइ होय जी। हाँ? मोर गोड़ हाथ अब्बड़ पिरात हे बाबू, तबियत खराब हे, मैं भात नइ रांधे हँव। भात नइ रांधे आज? नइ रांधे हँव। त मैं काला खाहूँ भौजी? अब्बड़ भूख लागत भौजी। सही में भूख लागत हे? गौ ईमान से बासीच खाए बर आए हमें। खाबेच करबे। है? खाबेच करबे। हाँ। मार गरम गरम रांधे आज तो भात नइ रांधे हँव बाबू। परन दिन के तियासी बासी अतका कन बाँचे, ओला खा ले अउ जा खेत। ये दादा, ओहो परन दिन के तियासी बासी। अरे दादा, वो कहाँ कोटना में डाल देती, नहीं कुकुर माकर ला दे देती। अउ 80 एकड़ के जोतन डारेन हम, अउ 3 दिन के बासी बाँचे का। भौजी! काय बाबू? कतेक पन बासी ह बाँचे हे? अतका कन बासी बाँचे, ओतका ला खा ले अउ जा खेत। उहू म भर पेट घला नइ होवय। एतका कन म तोर पेट नइ भरही, पेट पसिया करके। ले त ला तो। ले बइठ, मैं लेके आत हँव। ले लान। ए दादा। ना नवर। मोर पेट में हाथी कूदाथे। ए ले बाबू, ए ले खा। अउ काही नइ हे वो। अउ का रही घर में, बता तो आई। तोला कहेंव, जा बाबू बारी में ले मिर्चा टोर के ले आनबे कहिके, त गेस। आई? आई? गेस ले बर। ले देखत हस। ये हमार सोच बहिनी हो, 80 एकड़ के जोतनदार हमन ला कहत लागे। वो बारी में फरे हे मिर्चा लट लट ले। एक तरफ लगे पताल लाल लाल दिखत हे। बासीच भर ला कइसे खाँव दीदी हो, देख ले। ए दे बोहावत तइसना तइसना हे। अमटहा अमटहा घला आवत हे जी। ले ने दे बोहावत हे त ए पेट में कतेक बेरा रही ले ने। एकर पाँव परँव ददा में। नइ खा सकँव लक्ष्मी। लक्ष्मी दाई, हमर भौजी ल भक्ख ले लेबे। नइ खातस? वो त अलकरहा पिटा गे हे भौजी। त का वहाँ तोर माँ ससुराल के राखे? अमे गरमे गरम होही कहि काय? त एको ठन पताल ला अइसे नइ पिचकोल दे रहिते वो। पताल मने घर में पताल नइ हे ना मिर्चा नइ हे जी, त काला तोला देहूँ बता। काहेच नहीं? काहेच नहीं हे। ले देखत, परन दिन पताल मन माने कर ले हन गा। अरे बारीक पताल ला ले लेती टोर के, कांचा ओदा पीस देती, त ओतकेच ला रखे, एकर जांगर ह अलालिन हे एकदम। तोला कहीं लागे नहीं, शरम लागथे? ऐ, मैं डौकी परानी कहाँ पर ही जाऊँ तोरे बर, ऐ, तोर जांगर का हो गे? ले देखत हस, काही कहे नहीं पावत। अउ कउखन ओकर कान पातर हे, सुन डरथे। चल जात हन ददा, ओकर ल हटाओ। भैया ल जाके बताहूँ ना। जा तोर भैया ल देख के आओ, कइसना तोर भैया चला देखा, अब कइसना तोर भैया चला, देख ला, देख ला, जा, भैया ल बता देता। अभी बताएच नहीं। हेलो। जात हन, देखबे ना। नहीं तो नगद के कुचरवाहूं ना। ए, भैया गाऊ। या, कहाँ चल दिस रे? बाहर राहेर डहार गे हे, तइसे लागत। ले। हाय बर गे हे, टूरा रंग बिरंग के खाए, पेट पिरावत त रोवत हे। आ देख ले। अरे त तोला का हो गे जी छुट्टा? या, ए कति में लहसुन डरे गा। अरे त ते रोवत काबर हस? काही नहीं रांधे घर में। का? काही नहीं रांधे। का से काही नहीं रांधे? भात उत ला नहीं रांधे। त काला खाए हस? बासी ल खाए हन पिट पिटा के। बासी वाले, हम 80 एकड़ के जोतनदार, हमर घर में का कमी हे? हम संझा के बिहना नहीं खान अउ बिहना के संझा नहीं खान। नहीं पतियावय ददा ये। भैया, काय? तोला कैसे करथे कहिके ना? हाँ। रात के एक बतावत हंव। ये तो मैं जानत हंव ना। एकदम गरमे गरम। अच्छा। कुहरावत ला। अच्छा। ताते तात। ले। ए गरमे गरम अउ ताते तात अलग हे रे। एकेच हे। एकेच हे जी। अउ छुट्टा। कुहरा देवत रहिथे ते गरम हे। हाँ। अउ जुड़ा गे रहिथे, गरम रहिथे ते गरम हे। ऐसे हे। तब बहुत जोरदार। अच्छा। हाँ। अउ का खाए हस? यह बड़ बड़ गोभी। हाँ? यह बड़ गोभी उभी। ये दगा। अउ? अउ ना? हाँ। यह मोट्ठक मुरई। ले। हाय मोर जो कतका रोट्ठक हे? ये दगा, कतका ले। मोट मोट। बातो बनाल रोगहा ल आ जाही। अउ ना? ततेक बड़ बड़ नवल गोल। कतका बड़? ये दतकेच बड़ बड़ गा। अउ का खाए हस? अउ हमरे वही जोगी डबरी के ना? हाँ। यह मोट्ठा मोट्ठा चिंगरी। हाँ। चिंगरी वाले। कैसे? हमन भंडारी पारा के लइका अन। हाँ। चिंगरी कोतरी नहीं खान। नहीं खान, खाबला। नहीं खान? थोक बहुत चीख लेथन। अरे, चिखवाने। काय? वो खवाए में शामिल नहीं है। नहीं है। ए, त खाना खा का हस? एक नंबर। कोई बात नहीं है। हाँ। तै खाना खा का हच ना? हाँ। एक काम कर। कैसे? तै ए मेर रह, अब हाँ। मैं खाना खा ल जात हूँ। जा, जा, जा। जाओ। जा। पक्का? पक्का जाने का। चल तै घर च में रेबे। गरमे गरम खाबे। रोगहा मेड़वा बानी गा, कतको कहिबे नहीं पतियावय। अरे, ए नहीं सुनत हस का वो शांति? ए शांति। आई काय जोड़ी काय वो? आहा, तोर अतकेच अदा म त मैं मरथंव रे। तोर अतके अदा ल देख के ना, मैं 3 दिन ले नहीं खांव, तभो काही नहीं कहांव तोला। सित्तो? हाँ। ईमान। रात इही मेर सपट के देखथंव महूं हा, के गरमे गरम खाथे, धन नहीं खाथे, पता लगा लेथंव। सित्तो भूख नहीं लागे जोड़ी तोला? अवे। काय? सुन ना। काय बता ना? तोर रूप ल देखथंव ना। हाँ। अउ तोला देखथंव मोर भूख भाग जथे वो। त मर, भूख लागे नहीं तोला ते। अवे। काय होगे? गल के तोरे हरवा गोइया, अरे गल के तोरे हरवा गोइया, अउ आँखी के कजरा, मया पिरित मोला अइसे लगथे, तोर खोपा म रहितेंव बन के गजरा। अवे। काय? तोरी पतली कमरिया मा। कैसे हो? कोनो नहीं देखत हे, कोनो नहीं देखत। अवे। काय बता ना जोड़ी? ओ टूरा आरिस तेला बने खाना पीना देस ना। वाह, जोरदार दादा। कथा जोड़ी, ओकर बर गरमे गरम भात, अउ दार, अउ आलू चना साग, अउ रखिया बरी रांधे रहेंव जोड़ी। देखत हस, कहाँ के सेमी खोइला कैसे झूठ बोलत तेला। काहेच नहीं खाए हंव दीदी हो, तुमन खुदे देखत। अवे। काय जोड़ी? नहीं, टूरा तोर तारीफ करत रिस मोर करा। काय कहिस वो? बताओ। हाँ। हाँ रे तोरी पतली कमरिया मा, हाँ रे तोरी पतली कमरिया। सित्तो। ए? काय? तोरी पतली कमरिया मा, गोइया लगे हवय मोर भारी। पतली कमरिया मा, गोइया लगे हवय मोर भारी। ले जा चिन्हा देवत जाबे, रख ले चिन्हा देवत जाबे, रख लेबे चिन्हारी। जोड़ी। अरे तोरे आँखी के कजरा मा। इकर खटिया म करंट ला लगाहां, मरही दुनो झन चिपक। मोला लाज लागथे या। अवे। काय? हाँ रे तोरी ओठ के लाली मा। ए। काय? अउ मैं भात बासी खाही बने कहत। अरे तोरी नाक के नथनी मा। सही। अरे तोरी कान के बाली मा। कतेक बड़ तो ओकर नाके हर हे तेम बाली का। अरे तोरी पतली कमरिया मा, तोरी लगे हवय मोर माने। तोरी पतली कमरिया मा, तोरी लगे हवय मोर पानी। ले जा चिन्हा देवत जाबे, ले जा चिन्हा देवत जाबे, रख लेबे चिन्हानी। आय ददा रे। अवे। अरे चुप ना। सुनावय नहीं तुहर मारे। हम बेंदरा के आँखी खुसरा खुसरा। अवे। काय वो? अरे तोर खोपा के गजरा मा, गोरी लगे हवय मोर बानी। अरे खोपा के गजरा मा, गोरी लगे हवय मोर बानी। अवे। ए मन ला सांप ह चाब देतिस हे। कोनो मेर के ढोंढ़िया सांप ह चाब देतिस हे मन। अवे। काय होगे वो? अरे जल्दी, मोला भूख लागत हे, ते जल्दी खाना निकाल। अब खाही का रे? ए दाई, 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 दाई। गोड़ हाथ अति पिरात हे जोड़ी, बुखार बुखार कस लागत हे वो। सूजी पानी देवा दे, लोकवा के शिकायत हे भौजी। ओए! काय? तोर गोड़ हाथ पिरात तेकर मतलब? गोड़ हाथ पिरात हे जोड़ी, मैं भात नहीं रांधे हंव आज वो। ले। अउ टूरा कहे गरमे गरम ताते तात खा गे हंव कहे हे। अब एकर बहाना ल देख। ओए! काय जोड़ी? ते ज्यादा बहाना मत मार, तुरंत खाना निकाल। भात नहीं रांधे जोड़ी, दाई, दाई, दाई। आ, दाई, ओ, मोर कनिहा पिरात हे जोड़ी। आय मोर जौहर। आज मारही तइसे लागत भगवान कसम। ओए! काय जोड़ी, काय वो? अरे। काय जोड़ी, काय वो? ते खाना नहीं बनायस? खाना नहीं बनाय हंव जोड़ी। ए! लबारी मत मार। अभी टूरा बोल के गए हे, तैं खुद बतायस, गरमे गरम घर में पके हे कहिके। अउ मोर बर नहीं हे। खाए हन ते काबर झूठ बोलबो, हम तो खाए हन। ए। आज नहीं सके हंव जोड़ी, त भात नहीं रांधे हंव। त का रांधे हस? काली के जतका कन भात ह बांचे जोड़ी तोर बर, तोर बर लात हंव, बइठ के खा ले। ये दादा, उही तियासी बासी लुहुल दे। मेड़वा हे खा घला लिही, नहीं त मारही। का करंव? ले देख, एक झन गोसइन अतका बड़ घर ला थाम के रखे हे। ये दादा। रिस म कोनो मार दिहा, कोनो भाग जही, त मैं घर थमइया बर लुलवा जाहूं। नहीं दादा, पानी भरे ल मोला हो जही। अरे। काय जोड़ी? ले, ले, जल्दी निकाल। ले बैठ जोड़ी, मैं लात हंव तोर बर भात। अरे बैठे नहीं लगा, मैं खड़ेच खड़े वाला हंव। राह रे जी, साह रे परान। अउ मोर घरवाली कहूं होतिस ना, चाहे उही रहितिस, चाहे उही रहितिस। ले, अउ तैं कहां रहिते? अबे ओए! ये ले जोड़ी। ये दादा। ये दादा। माँ कसम, अरे भले जुड़ाए, कम से कम एम दार हे, दू ठा पताल हे, अउ मिर्चा। मोर बर एक ठन मिर्चा घला नहीं। लेकिन कइसे करंव? ये दू भेदवी ने अपन गोसइया बर या बड़ बड़ पताल, या मोट्ठा मोट्ठा मिर्चा। अरे भगवान ला भोग तो पहिली मैं लगा लंव। तीर में रहिहूं ददा, भइया अरग देथे अइसे। भगवान ला थोक बहुत मोरो पेट में आही ताजी। चल रे तकदीर के हीरा, ए जीर राखे बर त कुछ न कुछ खाएच ल लागही। ले परमात्मा झोंक ले। हे प्रभु, भोग लगा ले, भोग लगा। ले इंद्रदेव महाराज, भोग लगा ले। कनवा में बने सेमी होही कहत रहेंव, मिर्चा ल दतात। बलबला गे ददा। हाय मोर जौहर, बटकी मा बाहस जागे रे चंदा। अरे बटकी मा बाहस जागे रे चंदा, अमलिया मा जागे सांग। का करां, मोरे सही मेड़वा डउका के जागे गे इहाँ रे भाग। मोरे सही मेड़वा डउका के जागे गे इहाँ भाग। बटकी मा बाहस जागे रे चंदा, बटकी मा बाहस जागे रे चंदा, अमलिया मा जागे सांग। मोरे सही मेड़वा डउका के जागे गे इहाँ रे भाग। मोरे सही मेड़वा डउका के जागे गे इहाँ रे भाग। हे, हे! मोरे सही मेड़वा डउका के जागे गे। मोरे सही मेड़वा डउका के। ओए! काय जोड़ी काय वो? ए बोतल मन ला ते थाम के राख। अउ जल्दी मोर बर ना। हाँ। ते खाना बना के रखबे, मैं खेत ले तुरंत आवत हंव। अउ ए दरी अगर नहीं बनाए, त ते सोच लेबे, बता दे मैं। ओकर हाथों नहीं रहिस होही गा, पताल ला तइसे पिचकोल दे। तैं ओला कहे जोड़ी, हाँ। तोर बर दारी दार अउ भात, अउ जे कहिबे ते बना के राखे जोड़ी। अइसे का? कोई बात नहीं है। ए आ, शिव कुमार। मोर पेट ला सांचे देख लेबे। काकर संग गोठियाथस रे? वाह, दे भांची मन ला कहत हंव, काय खाए हव, कहिके नवा? खाए हंव गा, ते कहे तइसने तइसने खाए हंव। गऊ। खाए हंव। काय काय? ते कहे तइसने। हाँ। या बड़ बड़ वाले। ये दादा। ए शिव कुमार। ओए। मैं जाथंव मीटिंग मा। हाँ। अउ ते एहे मन संग लगे रहिबे, बनिहार मन संग। बनिहार मन ला देखत हंव। आय ना? हाँ, हाँ। अउ आज के बाद हमन दोनों भाई ना, हाँ। अगर नहीं कोनो बनाए होही मौका में घर में, हाँ। हम बनिहार से बनवा के खा लेबो। बनिहार से खाना बनवा लेबो। आय नहीं? हाँ। संगी रे, तोरे माया मा भुला गेंव जोड़ीदार। भैया गा। हाँ भाई रे, तोरे माया मा भुला गेंव जोड़ीदार। देख, मैं घर से भी कुछ क्षण बाहर चल दे रहे हंव, अउ घर में आथंव, घर में दिखत नहीं हे रानी ह। अउ मैं तो अपन जिंदगी ल घूम के संगी जहुरिया मन सन जाके गलत संगति करके पूरा नष्ट अपन जिंदगी ल कर डरे हंव। लेकिन आज तक पति पत्नी के बीच हमर मन के कोनो प्रकार के दीवार खड़ा नहीं होइस हे। ओ नारी ल आज भी मैं वंदन करथंव, जे इतना कुछ मोर होए के बाद भी आज मोला अपन पति के दर्जा देथे। शायद अइसना नारी कोनो युग में होही। घर जाके देखथंव, रानी होही ते। रानी, ए रानी, उहू का करही? घर में तो मोर माँ बाप हेच नहीं हे। एक लइका बच्चा भी हवय, लड़की मोर। अरे घर के नहीं होही त कोनो पड़ोसी घर लइका ला लेगे भी होही। काबर घर में सुन्ना रथे, त लइका ला एक दूसर घर लेगे से थोड़ा बच्चा भी ठीक रथे, पाथे वाथे ता। रानी। का भैया? तोला आवाज लगाए हंव। तब नहीं जी, ए दीदी मन घर ना, मैं बइठे ल गे रहे हंव, त तोला चिल्ला देके ना, त आवत रहे हंव या। त काबर हंसत हस? कइसे? हंसेच के लइक तो बाते हे या, त कइसे नहीं हंसूं? हंसे के लइक बाते हवय। मतलब मोला देख के तोला हंसी आ गे। नोनी हा ठीक हे ना? वो ठीक हे या। मैं गली कुती गे रहे हंव। हाँ या। बोलथे कि तोला घर में बुलावत किहिस हे, मैं आए हंव, अइसे मोला काबर बलाए हस बता? मोला बलाए के ये कारण हे जी। का चीज? सब दीदी मन ला देखत हंव ना, त मोर मन अइसे होवत हे। का? कि महूं ना मोर भाई ला राखी बांध के आ जातेंव कहिके। देख, अरे दुनिया के परंपरा हे, दुनिया के हा। आज तोर एक झन के नो हे, सब दीदी बहिनी मन अपन जाथे, अपन भाई ला राखी बांध के आथे। काबर राखी के पर्व होथे अइसने। लेकिन जेकर भार साथे राखी बांधही रानी, मैं कथंव, आज ए घर में आए तो 2-3 साल हो गे हे, आज एक बच्चा भी हो गे, बच्चा ल तोर भाई मन देखे के नाम से आए नहीं हे। अउ ते तोर भाई राखी बांधे ल जाहूं कथस, का अच्छा लगथे तोला का? कस जी, ते कहिथस, भाई मन नहीं आइस ते नहीं, का हो गे? अउ वइसे भी गुड़िया जब पेट में रहिस ना, त राखी बांधे ल तो गेच नहीं रहिस, तहीं अमरा कहस राखी ला। त एसो बर मैं कहत रहेंव कि राखी ल बांध के आ जातेंव कहिके जी। वहां तक के बात ठीक हे। अरे मोबाइल में फोन करके हाल चाल तो पूछ सकथे, काबर पूछ सकथे? कि एकर माँ भी नहीं हे, एकर दो भाई हवय अउ एक झन बहन हे, लेकिन एकर भाई मन एकर हाल चाल तो दूर, कइसे हस बहिनी कहिके भी फोन लगा के पूछे नहीं। अउ वो भाई मन ल ते राखी बांधे ल जाहूं कहत हस, मोर मन तो गवाही नहीं देवत हे, ते तो जान भी काय करना चाहत। कइसे कथस जी? भाई मन किसानी में ना बिजी रहिथे, त ओ मन ना भुला गिस होही या, ए करे बर। मतलब, ते राखी बांधे ल मतलब जाहूंच कहत। हाँ या। मैं कहत हंव ते मत जा। सुन ले धनी मोर कहना, सुख बरोबर सावन महीना। सुन धनी मोर मान ले कहना, सुख बरोबर सावन महीना। झन होबे तैं उदासी। भैया ले बांध के आहूं मैं राखी, भैया ले बांध के आहूं मैं राखी। नहीं जाए, नहीं जाए। नहीं जाए, नहीं जाए, नहीं जाए। जान दे यार। अभी पानी बरसात के दिन हे, आज कोरा के लइका ल ते वहां लेगहूं कहत हस, त भाई के प्रेम ल देखत हस, लेकिन हमर लइका ल देखत नहीं हस तैं हा। अउ जाबे इहां के पानी, वहां के पानी में लइका ल अगर सर्दी हो जाही। ते चिंता मत कर या, ज्यादा दिन नहीं रहंव, एके दिन रह के आहूं जी। मतलब? एके दिन बस रह के आहूं जी, जान दे या। जाबे? जाहूं जी। रानी? हाँ या। लेकिन मैं ह तोला बस बइठाहूं, मैं तोर संग में नहीं जाऊं। अइसे लेता हव या। हाँ, त बस में अपन चल देबे। ले हाँ, ठीक हे। लेकिन तैं जाहूं कहिथस। हाँ। लेकिन मैं तोर बगैर रह नहीं सकंव 1 मिनट। कइसे? अब तैं जाहूं छोड़ के कथस। आज मैं ओतना संपत्ति ल बिगाड़ेंव तभो ले तैं मोला पति के दर्जा देवत हस। पति परमेश्वर होथे या। हे ना? पति के संग में जीवन ही व्याप। तैं कोई जनम के मोर लिए भगवान तइसे लगथे। काबर? मोर मन मंदिर के देवी अउ मोर मन मंदिर के देवी। अतका मया करथस मोर बर जी। बहुत ज्यादा। हाँ या। मोर मन मंदिर के देवी, हम रूप के तोर पुजारी। मोर मन मंदिर के देवी, हम रूप के तोर पुजारी। झन छोड़बे मोला संगवारी, नहीं छोड़ा। झन छोड़बे मोला संगवारी, झन छोड़बे मोला संगवारी, झन छोड़बे मोला संगवारी। छोड़े बर छोड़। नहीं छोड़ों जी, नहीं छोड़ों। ये बात के चिंता मत कर कि तें मोला छोड़ दिही कहिके। नहीं, सब मत कर यार। चल, मैं तोला बस बइठारहूँ त। ले चल, ठीक। चल, बस स्टैंड तक जाहूँ। बस तो हमला अब पूरे पाटन में मिलही। हाँ यार। पाटन से बइठ के तो चल देबे, लेकिन तें जाहूँ जाहूँ कथस, मोर मन अभी भी तोला भेजे के नहीं होवत हे, लेकिन कल्पना ल देख के मोला भेजे ल पड़त हे। का करंव, सोचथंव ते बात मोर पूरा होबे नहीं करय। रानी। हाँ जी। जाबे? जान दे या। रही रही सुरता आथे तोर वो। तैं जाबे त सुरता में पूरा खतम हो जाही पिक्चर ह। कइसे गोठियाथस या? रही रही सुरता आथे तोर वो। अउ सुरता आही त का मोला मोहनी भवाए, सोते तोर डहर जाए। का मोला मोहनी भवाए, सोते तोर डहर जाए। रही रही सुरता आथे तोर वो, रही रही सुरता आथे तोर वो। देख के नोनी ल बने रखबे। तैं उहाँ जाके तोर भाई भौजी मन के प्यार मत बंधा जाबे। अउ एके दिन बर हरे, अउ बिहान भर कोनो होइस, त तैं सोच ले तोला का होही तेला। तें कहाथस न जी। हाँ। रुक जाही कहिके, मैं रुकबे नहीं करंव जी, अइसे भी काम धाम के दिन हे, जल्दी से मैं आ जाहूँ या। का मोला मोहनी भवाए, सोधे तोर डहर जाए। का मोला मोहनी भवाए, सोधे तोर डहर जाए। बस तो आ गे। हाँ या। ले जा। जावंव जी? जा। जावंव? जा। सही? सच में? सही में। अले? अबे। भारी। का भारी हो? ले जावंव जी? अउ जल्दी आबे। जल्दी आ जाहूँ। सही में ना? सही। त रुक ना त जी। ये। पाँव नी परेंव, पाँव परत हंव जी। खुशी रह। अउ जल्दी आबे। जल्दी आ जाहूँ या। बिहान भर। सुबह से आ जाहूँ या। है ना? हाँ या। अउ नोनी ल देख लेबे। हाँ जी। टाटा। बाय। टाटा। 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 अरे जाए के बेरा टाटा करे। अइसे? अउ केवची करे जाके बाटा करे। त टाटा थोरी करत हस, ठाड़ चिरत हस। वाह मीठे लबरी रे। छी ओ, कइसे कइसे गोठियाथस? मोला भेजेच के मन नहीं होवत हे। एक दिन के बात हे जी। है ना? हाँ या। छोड़े मया कइसे वीरान करे। छोड़े मया कइसे वीरान करे। जाए के बेरा टाटा कर, केवची करे जाके बाटा कर। जाए के बेरा टाटा कर, केवची करे जाके बाटा कर। अरे बिन रे। जोड़े मया कइसे जोड़े मया कइसे वीरान करे। ये दे, भैया घर तो आ गे, अब भौजी ला आवाज लगा के देखना चाहिए कि घर में कोन कोन हे तेला। ए भौजी, ए भौजी, नहीं सुनस का या? आई ले भला बता, ये हमर ननद टूरी कस लागत हे, आई एकर आवाज ह। काय करे बहिनी हो, रात दिन रात दिन हमर घर म आके गड़त हे, वो ईमान से आई। ओकर घर म कछु खाए पिए बर पावय नहीं। रात दिन हमर घर म दौड़ दौड़ के, चार दिन निमित्त दौड़ के, चार दिन निमित्त। हॉस्पिटल रुके, अउ 4 सेंटीमीटर दौड़ के आथे आई। तुहिच मन कहिहा, पानी नइ देहा, त पानी देथे अपन ननद ला, अइसे कहिहा। का कहत हंव, जात हंव पानी दे के आहूं। आई फेर आगे वो। आगे भौजी। ए ले पानी, ए ले गोड़ धो। आई भौजी, अइसे का होगे या? तेमा मोला पटक के पानी देवत हस? आई का होगे या? का होगे कहिथस? आई त तोला पटक देबो त का बने, अइसे पटक देबो? त उही ला ए ले नोनी पानी कहिते त का हो जतिस भौजी? त तोला नइ कहेन या, ए ले पानी वो गोड़ धो कहिके। ले भौजी गोड़ ला धो का। या, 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 रुक, रुक, रुक। का होगे भौजी? आजिच अंगना ला लीपे हंव। हाँ। ये जगह मत धो। ते जा वही डहर धोबे जा, वही डहर धो के आबे जा। भौजी, अउ सब बने बने हे? आई बने नइ रहिबो त का मइहाँ रहिबो? आई नइ देखत हस? बने हन धन मइहाँ हन तेला। त ते काबर हवा अइसन गोठियाथस या? भौजी। ले भला बता। का या? ए दे, बड़ दिन होगे हे ना, तुंहर घर नइ आय रहेंव, तेखर सेती ना तोर बर लुगरा लानेंव या। ले देख ले, अपन ह गरीबिन, तइसने गरीबिन सही साड़ी लाय हे। अइसना साड़ी ला तो मैं अपन घर के नौकर चाकर ला नइ देवंव, नइ मैं गोड़ नइ पोछंव वो। भौजी। हेलो। उही ल कहि पहिनते ते झन पहिनते भौजी, कम से कम मोर मान रखे बर ये लुगरा ला ते स्वीकार कर लेते भौजी। अइसे फेंक के एखर अनादर झन करे कर भौजी, ते झन कर या। तो अइसे घर के साड़ी ल पहिरिहां वो, गरीबिन साड़ी ल, तोर गत कइसे दिखत हे, अउ तोर साड़ी ला कइसे दिखत हे, देख तो कइसे। अइसना साड़ी तो मोर घर के नौकर तक नइ देवंव वो, आई? भले तोर घर के नौकर नइ पहिनत हो, नइ पहिनत हो भौजी, लेकिन मैं पहिन लेथंव ये लुगरा ला, मैं पहिन लेथंव। तोला अपन महतारी जान के तोर बर ये साड़ी ला लाने रहेंव भौजी, अपन महतारी जान के लाने रहेंव ये साड़ी ला भौजी। अब भौजी। का होगे? भैया मन कहाँ हे या? तोर भैया के हमन ठेका ले हन भाई। तोर भैया कहाँ आथे, कहाँ जाथे, का हमला बता के गए वो? आई? त हमला पूछथस? उही ल कहि देते भौजी। तोर भैया कहाँ गे तेन नइ जानव कहिके। अतेक चिल्लाए का जरूरत हे भौजी? अतेक चिल्लाए से का मिलही या आखिर? हमन नोहन घर म हावन ते मन आदमी, तोर भैया से काम हे, तोर भैया मन ला पूछबे, मैं नोहंव आदमी वो। तहूँ हरस भौजी, नोहस कहिके नइ कहत हंव या। बड़ दिन होगे फुलवा हे ना, ममा घर जाहूँ, ममा घर जाहूँ कहिके रोवत रहिसे, तेखर सेती मैं आगेंव भौजी। राड़ी दुखाइल देख ले, मोर कोरा म आज लइका नइ हे, त लइका ल धर के वहाँ ममा घर जा, ममा घर, मोर जी ल जलाय हस राड़ी चुंदी। मोर जी ल जलाय हस, मोर जी ल जलाय हस, मोर जी ल जलाय हस, सही? नहीं मोर कोरा म लइका ले, मोर जी ल जलात हस, लइका लेके आय हस। नहीं भौजी, मैं तोर जी ल काबर जलाहूँ या? मैं तोर जी ल जलाय बर नइ आय भौजी, मैं जी ल जलाय बर नइ आय। मैं तो अपन भाई ला राखी बांधहूँ कहिके आय हंव भौजी, अपन भाई ला राखी बांधहूँ कहिके आय हंव भौजी। तोर भाई ला राखी बांधबे त जा ना खेत म बांधबे, तोर भाई खेत म हे, मोर जी ल जला, तोर भाई कब के नहीं ना मस्त अभी चल, अभी मोर घर ले निकल अउ जा, तोर भैया खेत म हे, तोर भैया ला खेत म राखी बांध। मोर लइका अइसे का बिगाड़े हे भौजी कि ते मोर लइका के टोंटा ला मसकत हस? मोर लइका तो कुछु नइ बिगाड़े हे। मोर लइका काहीं नइ बिगाड़े भौजी, लेकिन तैं काबर अइसे करथस भौजी, तैं अइसे काबर करथस या? ले देख ले, अतको कन म कुटही हो गे, घर ले टरे के नाम नइ लेथे, तैं घर ले निकलस। भैया ला राखी बांध अभी निकल, मैं एक मिनट नइ रहन दंव मोर घर। अरे, चल रेंग, चल रेंग जा, वही खेत डहर राखी बांधबे, अउ वही डहर तोर घर चल देबे। भैया ल बला लेते भौजी, एकर राखी ल बांध लेते। तान मैं चल देतेंव भौजी, तोर घर नइ रुकंव यार, नइ रुकंव, नइ रुकंव भौजी। जान तोला कहत हंव, तोर भैया खेत म हे, खेत म राखी ल बांधे, वही डहर ले तोर घर जाबे। मैं जाय बर चल दूं भौजी, रुकंव नहीं या। ना त मैं इहाँ रुके बर आय हंव भौजी, मोर भैया ल बला ले। राखी ल बांध के मैं ये पांव चल दूं भौजी, ये पांव चल दूं या। घर में रुके के कोई जरूरत नहीं है, कोई काम नहीं है, एक सेकंड झन रुक। चल, उठ, नहीं भौजी, उठ। नहीं भौजी, नहीं, नहीं, नहीं भौजी, नहीं। तुरंत के तुरंत घर ले निकल जा। बेटी, चुप ही रह। चुप हो बेटी, चुप हो जा। चुप हो जा बेटी, चुप हो जा। आज मोर दाई ददा रहितिस, त ये दिन ला मोला देखे नहीं पड़तिस भगवान। आज मोर दाई ददा नहीं हे, नानपन ले मोर बाप खतम होगे। आज भाई ला मैं बाप जानेंव, अउ भौजी ला महतारी। हेलो। लेकिन अइसे दुख ला मैं नहीं जानतेंव भगवान, मैं नहीं जानतेंव। नइये मोरी दाई ददा। नइये मोरी दाई ददा। नइये संगवारी। का मैं बतावंव, दुख होगे भारी। नइये मोर दाई ददा, नइये संगवारी। का मैं बतावंव बेटी, दुख होगे भारी। चल हीरा, तोला नइ छोड़ंव बेटी, तोला नइ छोड़ंव हीरा। जेकर कोई नइ हे, ओकर ऊपर वाले। बेटी, तोला नइ छोड़ंव हीरा। काकर कोरा म बेटी तोला मैं खेलावंव, काकर कोरा म हीरा तोला मैं खेलावंव, कोनी दाई के अचरा म तोला मैं सोवावंव, कोनी दाई के अचरा म तोला मैं सोवावंव। का होगे का करम के भुगतना भोगत हंव, तोरे मुखड़ा ला बेटी रात दिन मैं जोहत हंव। का करम के भोगना ला बेटी मैं भोगत हंव, तोरे चेहरा ला मैं जोहत हंव। रातुरा अतेक रोड बने हे, तेमा जातिस, ए कइसे खारे खार आवत हे, कोन ए महिला बिचारी ह? हो सकथे ए पैडगरी रस्ता ह मोर बहिनी मन के गांव गे हे। मोर रानी ह न नइ होही, अइसे लगथे मोला। काबर ओ साड़ी ला मैं हा मोर हाथ से ले रहे हों, ओ साड़ी ह उही साड़ी असन लगत हे मोला। आवाज लगा के देख लेथों। हे रानी, रानी हरस का वो? का होगे भैया? या। पाँव परत हंव भैया। खुशी रह नोनी। कइसे तैं घर ला छोड़ के खारे खार आथस बहिनी? तैं खारे खार आत किथस भैया। हाँ। ये दे, घर में गे हों ना। हाँ। त भौजी ना मस्त सुंदर मोला पानी दिस हे। अच्छा। पानी देके ना, खाना खा ले गुड़िया नोनी कहिके ना, हाँ। मोला अपन गोदी में ना बइठार के खाना खवाइस भैया, मस्त। हाँ। ओकर बाद कहिथे, तोर भैया मन तो खेत गे हेवय, हाँ। अब तेह नइ रुकस, त जा तोर भाई ना, तेह खेते डहर राखी बांध लेबे अउ चल देबे, अइसे किहिस ना, तब इही डहर आत रहेंव भैया। देख तो बहिनी, झूठ बोलबे त तहीं छ भोगबे। काबर? मैं अतका दिन ले हंव, वो चंडालिन के नस नस से वाकिफ हंव मैं हा। मोला तो बरोबर खाए बर देवय नहीं, बरोबर पानी देवय नहीं, अउ तैं कहिथस मोला हाँस के पानी दिसे, मस्त गरम में गरम खाना दिस कथस, लेकिन उदास कइसे हस बहिनी? उदास नइ हंव भइया। हे? भौजी। रानी। भइया। भइया। नइ रो बहिनी। मैं ओ चंडालिन के अदब ल जानत हंव मोर हीरा। घर के गोठ ल तोला काला बतांव। कइसे बहिनी? घर में गे हंव ना। हाँ। त कपाट ल खोलथे भौजी हा। अच्छा। अउ का रहस या अइसे कहिके। तोला बोल दिस। इहाँ का काम पड़ गे ते म तैं इहाँ आ हस। हाँ। अउ पानी दिस ना त मोला पटक के पानी दिस। वाह रे चंडालिन, हत्यारिन, एक लोटा पानी ठीक से दे देती। अउ का कहिस मोर हीरा? भइया मन कहाँ हे कहिथे त तोर भइया ठेका ले हंव का अइसे कहिथे भइया। वाह भगवान। तोर भइया ठेका ले हंव का अइसे कहिके ना। हाँ। मोला घर ले मार के निकाल दे। नइ रो मोर बहिनी। मोला मार के निकाल दिस घर ले भइया। मोला घर ले मार के निकाल दिन पापनी न मोर भइया। मोर छोटे से दुलौरिन बहिनी ला। का हीरा मोती ले देती चंडालिन। ठीक से एक मुठा खाए बर दे देते। मोर बिचारी गरीबी ला। नइ रो मोर हीरा। नइ रो बहिनी। ये बात आती, ये बात हे भइया। हाँ। तैं लइका ल धर के ला के हाँ। तैं मोर जी जलाए ला हस कहिके। हाँ। तोर भांची के टोंटा ल मार। तोर भांची के टोंटा ल मसकत रहिसे भइया। अइसे का बिगाड़े मोर बेटी ह? अइसे का बिगाड़े ते म ओकर टोंटा ल मसकत रहिस भइया? अइसे का बिगाड़े मोर लइका? हे माता, ए घर मोर हीरा, ओ चंडालिन काकरो दुख पीरा नइ देखे मोर बहिनी। तैं राखी बांधे बर इहाँ तक आए हस खार में। ते माता कर कहिथस भइया। हाँ। आज राखी तिहार हे, सबके भाई मन राखी पहिनाथे, त मोर मन ह नइ लागिस भइया। हाँ बहिनी। दू झन मोरो भाई हे, त कम से कम मोर भाई ला राखी बांध दूं कहिके मैं आए हंव भइया, राखी बांध दूं। लेकिन तोर भाई मेर काहीच नइ चंडालिन, आज मैं तोला कुछो नइ दे सकों मोर हीरा। हाँ। तैं देख बात ला कहिथस ना भइया, तोर छोटे बहिनी तोर जगह मांगे बर नइ आए। हाँ बहिनी। न कुछ ले बर आए। हाँ। तोर बहिनी केवल तोला राखी बांधे बर आए भइया, राखी बांधे बर आए। बांध ले मोर हीरा। चंडालिन नांगिन। ले हाथ ल लमा भइया। ले बहिनी। बांधत हस राखी। अउ माया के बंधना, बांधत हस राखी। अउ माया के बंधना, भाई बहन के दुलार बर। भाई तोला चिन्हा देवंव दुलौरी ले जाए ससुरार। कहा तोला चिन्हा देवंव दुलौरी ले जाए ससुरार बर। समझना भाई बहन के दुलार बर। का तोला चिन्हा देवों दुलौरी, ले जा। मोला मोर मइके तक अमरा दे भैया। का तोला चिन्हा देवों दुलौरी, ले जाए ससुरार बर। हाँ भैया। मैं तोला घर घलो नहीं ले सकों मोर बहिनी। चल तोर ससुरार के मेड़ो में अमरा के आ जाहूँ मोर हीरा। तैं अकेला कहाँ जाबे रात? दिन बुड़ने वाला हे मोर बहिनी। हाँ भैया। चल अमरा देथंव मोर हीरा। ले चल भैया। का तोला चिन्हा देवों दुलौरी, ले जा मया ससुरार। का तोला चिन्हा देवों दुलौरी, ले जा मया ससुरार। ले इही मेर ला जा मोर हीरा। हाँ भैया। मत भुलाबे बहिनी। नहीं भुला भैया, नहीं भुला। तोला कैसे भुला दूँ? नहीं भुला भैया, नहीं। ले जा बहिनी, जा, दमांद देखत हे बहिनी। जा तो भैया, मैं जा। जा बहिनी, जा। देख, रानी ल मैं कहे रहे हंव, राखी तिहार मना गे, राखी बांध के तैं सुबह जल्दी आ जाबे रानी। काबर? ना मैं खाना बना सकंव, ना कुछ काम कर सकंव। अउ आतिस ओहा, कम से कम घर ल देखतिस, कोनो कोती मैं जातेंव। अरे मोर पास तो कुछ चीज नहीं, अब काम करहूं, तब तो जीवन यापन चलही। खैर, आहूं कहे रहिसे, ओहा कई दिन मतलब आही, मैं बस स्टैंड जाके पता करांव, रानी अगर आगे होही, ओला धर के लानहूं मैं। सुनत हस या? या, ते कहाँ रानी? रेंगत जात हस जी? अरे मैं तुही ल देखे बर आए हंव। पाँव परत हंव या। खुशी रह। आगे? हाँ, आगे जी। बढ़िया हे? हाँ, सब बढ़िया, बढ़िया। घर परिवार? हाँ, सब बढ़िया। तोर भाई मन मस्त मान सम्मान तोर करिस ना? हाँ या, बहुत सुंदर व्यवहार करिस या। बहुत सुंदर व्यवहार करिस ही। देख, आदमी हा काकर भी बात होवय, औरत मन अगर घर के अगर बात होही, मइके वाला अगर पूरा एक ठक लिख देथे, ए का मोला बताही, का बात होय, का बात नहीं होय, ते मैं शकल देख के पहचान डरे हंव। काबर? इहाँ ले गिस तेकर चेहरा म हंसी झलकत रहिस, आज आय तेकर चेहरा कुम्हलाय दिखत हे। अरे जे अपन घर के नहीं होइस, एकर का होही? मोला बतावत हे कि उहाँ मस्त मोर मान सम्मान करिस हे के। खैर, मोला ओकर से कोई मतलब नहीं, काबर मोला उहाँ जाना नहीं हे। रानी। हाँ या। ते सही कहत हस? हाँ, मैं सही कहत हंव जी। चल ना घर जाबो कहत रहेंव या। घर तो लेगे मैं आए हंव। चल। ले चल या। एक चीज रह गे, मोला बता। का बात हे या? तैं झूठ भर मत बोलबे। अगर तोर मान सम्मान करिस होही त मोर सर में हाथ रख के कसम खा कि तोर मान सम्मान करिस। ते अइसे काबर कहिथस जी? मैं काबर झूठ बोलहूं या? अउ ते कसम खा बर अइसे काबर कहिथस जी? का बतावंव जी मैं उहाँ बात ला? का बतावंव मैं उहाँ के बात? मैं तोर चेहरा ल देख के जान डरे रहेंव कि तोला ताना मार के घर ले निकाले हे। अउ दू झन तोर भाई ते मन कुछ नहीं बोलिस होही। काबर? भाई ह का कही या? उहाँ ते भौजी के चलती हेवय। भाई सन तो मोर भेंटेच ला नहीं होय हे। तोला मैं मत जा कहितेंव, त तैं मोर ऊपर नाराज होतेस, त मोर ऊपर काबर नाराज होवस त कहिके मैं तोला भेजे हंव। अरे मैं तोर एक आंख में आंसू मोर घर में आस त काय नहीं, आज वहां आंसू धर के तैं घर में आए हस। आज एक करेजा फटत तोर चेहरा ल देख के। आज के बाद तैं शपथ ले कि जिंदगी में मइके नहीं जाऊं कहिके तब। ले ठीक हे या, तैं जइसने कहाथस ना, मैं तोर बात के पालन करहूं या। मोर बात के पालन, आज तोला पता चल गे कि का होथे ते ह। अरे मोर घर जइसे जिंदगी चलत हे चलही, हमला किसी के काकरो चीज बस से मतलब नहीं हे। हम काम करबो, मेहनत करबो, अपन जीवन ला हम हा चलाबो। चल घर चलबो। ले चल या। तोला मैं हा जिंदगी जानेंव, अउ मया के गांठ जोड़ेंव। मोर आँखी के तारा, धक धक लागे मोर छतिया, करेजवा काबर मारे आ। धक धक लागे मोर छतिया, करेजवा काबर मारे आ। तोला मैं जिनगी जानेंव, मया के गांठ जोड़ेंव। तोला मैं जिनगी जानेंव, मया के गांठ जोड़ेंव। मोर आँखी के तारा। घर मस्त दागे, घर मस्त खाना बना, मैं नहा के आवत हंव, ठीक हे? ले ठीक हे या। धक धक लागे मोर छतिया, करेजवा बाण मारे आ। परम पूज्य गुरु घासीदास बाबा की जय। ए घासीराम, अरे मोर डोकरी ल देखे हस का जी? हाँ। त कहाँ, कति डहर गे हे रे? हाँ? तरिया डहर? अरे तरिया डहर ल त मैं आवत हंव रे। आय? परोसी घर? या। अरे वहाँ आगी ल बार दे हे, एती एती घूमत हे, अउ मैं डोकरी ल खोजत हंव रे। हाँ। अच्छा। ये डोकरी मोला ताना मारे का रे, डोकरी मोला ताना मारे। ये डोकरी मोला ताना मारे का रे, डोकरी मोला ताना मारे का। डोकरी मोला ताना मारे का। अउ कति डहर चल रहे हो? ये डोकरी, डोकरी बिन घटौंदा लागे सुन्ना रे, नइ भावय मोला। डोकरी लागे, लागे सुन्ना रे, नइ भावय मोला। अरे तोर बारी। आवत हो। ये दादा, डोकरी कति चल रहे रे। कोनो डहर जाय रहय डोकरी ह ददा, मोला का करना हे? ओह घर में रही। अब मैं ह मोर बेटी दमांद घर निकल गे हंव जाय बर। अब मैं चलंव अपन बेटी दमांद घर। डोकरी बिन सुना लागे तेरे रे मोर नइये भैया, सुना लागे ना। ए ददा, ए ददी, छराय गे ओकर घर। ए बेटी हवस वो, ए बेटी हवस वो। ए दाई, मोर बाबू आगे कहुक लागत हे वो। आई काय बाबू, काय गा? ए दे, मैं ए दे आवत हंव बेटी, लटपट गाड़ी ले उतरे हंव, धीरे धीरे आवत हंव ए दे बेटी। थक गे हंव। ए बाबू, पानी ए ले, पाँव परत हंव। खुशी रह, खुशी रह। चल गोड़ धो, चल, चल, चल। हाँ। झोला ल दे। ए ले, ए ले, ए ले। कति डहर हे कोलकी हो? यहाँ इही डहर हे तइसे। कहाँ जाबे बाबू, इहिच करा गोड़ ला धो डार। इहिच करा? हाँ। ये दे खलभल, खलभल, अउ ये दे भल, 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 भल। ये दे गोड़ ला धो डरे बेटी। ये रख। सुन, असो। काय बाबू? गोड़ हाथ अड़बड़ पिरावत हे वो। आ, यहाँ हवय वो। मिल गे, मिल गे, मिल गे। या दादा, दादा, दादा। सियान आदमी नहीं सकावय गा। हेलो। आज घर में जा ले ला, भैया भौजी दुनों के मर्डर होही नहीं। मोर बहिनी रोवत गे हे, एक लोटा पानी नहीं निकले। का बतावंव, आज दुनों झन के हाफ मर्डर होही नहीं। चलना चाहिए वो। गोड़ हाथ पिरात हे कहत हस बाबू। हाँ। रह, हमर देवर ला बलात हंव, एक कन तोर गोड़ ला चबक दिही। जल्दी बला दे बेटी, जल्दी बला वो। बहुत कहाँ गे नहीं दिखत अतका दूर म गा। हाथ पाल ले। ये साले राक्षस मुख कहाँ इहाँ आए हे रे? गोड़ चपक के चीज कहत रहे बेटी, नहीं, ये रहन दे वो। हाँ, मैं एकर गोड़ हाथ चपके ठेका ले। टोटल चपकिहंव तो। तैं बैठ बाबू, मैं त थक के आबे, भूखा होबे, मैं तोर बर अभी 10 मिनट में चाय बना के लात हंव। हेलो। ए दादा। हाँ, वो खाए हंव बेटी, हाँ, हाँ। 80 एकड़ के जोतनदार हन बाबू, अउ शांति कहत लागे गा। कलकलाय आए डोकरा भूखा गे। तबे त हफ्ता हफ्ता म आथंव बेटी, 80 एकड़ के जोतनदार ए कहिके, अउ मोला लेगई के मारे फुर्सत नहीं मिलय। इही तो डहर दादा। तोरे प्रसाद खात हंव बेटी, मैं मुठा बांध के। पूरा जहिजात ले डोकरा ढड़हा दिस हमर दादा। तैं 10 मिनट बैठ बाबू, 5 मिनट में बना के लात हंव गा। जा बेटी लान, जल्दी ला। दतका कन फोरेट ला मिलात हंव का रे? बड़ मयारू मोर बेटी ही गा। हाँ। आवत देखी तहन भाई गे। ओ कहाँ कला मंगा डरही, कहाँ को वो बाटल मंगा डरही, ये तेन दुनियादारी सियान आदमी के। ददा घर के चीज हे ना, मंगा डरही तुरंत तुरंत। बिकट मयारू हे, ओ दमांद ह त कंजूस बानी हे। हाँ। ओकर भाई टूरा हव गाड़े के लेखे। ये साले बेटा ल फटकारंव का रे? मोला वह गाड़े के लइके कहात। त एक नंबर के हरामी डींगा हे वो टूरा छोटे हे। अब ले ना, ये ला अभीच्चे भंडार देथंव दे डहर ना। ये ले बाबू, ये ले। अभीच्चे मिर्चा भजिया बनाए हंव, तुरंत गरमे गरम हे, खा गा। दादा रे, जल्दी खात हंव बेटी, मैं ह चाय बना। ये दादा, कभू नहीं खाए। अरे मार डर। ये रोगहा मोला मार डर रहिसे रे। हाँ, फेंक फेंक के खा तोर दादा के। फेंक फेंक के खाबो, फेंक के खाबो, हमर का हे? हमर मन बर तियासी बस। ये जल्दी कर्रस मार देती डोकरा। ए? काय बाबू, काय गा? ए दाई वो, मोर का अटकासी का तो पानी मिलही वा। दे तो, दे पानी दे। ये दादा रुत्ता धुर्रा खवाई। बड़ा अच्छा लागिस बेटी। अटकासी लगत कर बाबू। हाँ। कैसन धीरे धीरे खात हस आई। हाँ, हाँ। एतका करा बाँचे, ले बने खा ले। ले जल्दी खात हंव बेटी। ये दादा। अउ धीरे धीरे ले। मर जाही कहाँ रे हे रे? बने खा ना गा, कइसे निच्चट धीरे धीरे खात हस एकदम। खाए हो त नहीं जानत हस। ले खा, खा बाबू, खा, बने खा ना गा। मोर घर के चीज हे बाबू, 80 एकड़ जोतनदार शांति कहत लागथे गा। लीलन तो देतिस भौजी। नहीं वो। ए दाई, ए दाई, कइसे? ए दाई, अटक गे का बाबू? अटक गे का गो? अटक गे का गो? ये क्या? नहीं वो। ए, पानी पी, पानी, पानी, पानी पी बाबू, पानी पी, पानी। नहीं मरही, अइसने हे गा, हदरही में ले ना। हाय दादा रे, अभी जी आइस दादा। ले बाबू। हाँ। बइठ, बइठ। बइठत हँव बेटी, बइठत हँव ये दे। मोर का सियान आदमी के। बने लागत हे। थोर थोर बने लागत हे। बने लागिस हे। हाँ, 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 हाँ। ये का करबे, हमर देवा टूरा हन, कति कति रोगहा मुड़गिरा किंदरत हे। ले, देख, ये देख, घरी घर म नहीं रहे बाबू। सुनत हस बेटी? हाँ। अउ वो रहितिस ना तोर देवा टूरा हा। हाँ। ले। ये नहीं, वहाँ भी सारे रहितिस मोर पीठ ला। हाँ। ले, कति हाँ, तो टोटल सार देते मनमाने। हाँ, गोला सारे रहितिस। ये कर। ये ना नहीं। काय हो गे? कइसे करथस गा? ये दे, कहाँ कहाँ खा पारे दादा। ये दादा। हम खाए मरे बर। कइसे मोर पेट गुड़ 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 लागत हे बेटी। नोनी वो। काय बाबू, काय गा? पानी दे वो। ए दादा, पानी दे ना वो। ए दादा, मोर पेट नहीं बस। बाबू? ये दादा। ये दे वो। काय ये दे कथा? सेप्टिक तो तोहर घर नहीं बनाया। अब भाठा डहर जाहूँ, मोर पेट गड़बड़ावत हे। हैं? रात डॉक्टर बलात हे बाबू, ता पेट पीरा मार जाही। नहीं लागे, नहीं लागे। कइसे? ये ला मैं जानत हँव ना। हाँ। हल्का हो कहूँ तहन मार जाही। आय, उसने कही। ये ला भेजा नहीं से। ए, पानी। हाँ, दे दे, दे दे, दे। ये दे दे, ये दे दे। कति डहर जाहूँ? अंते कहाँ जाबे बाबू? ये दे आजिच्चे हमर सब्बो प्यारा ल छोलवाए हँव। हाँ। वो हमर देवा टूरा करा। हाँ। अंते झन जाबे, जाए त इहिच करा बइठ जा। ये तुम्हें? इहिच करा बइठ जा। तहन तोर देवा डारही वो। हाँ, मैं डारइया। मैं वो टूरा करा, हमर देवा टूरा करा फेंकवाहूँ। हाँ, हाँ। ठीक करा बइठ। बने कहाथस बेटी, बने कहाथस। ये डोकरा, अउ दूरिहा म जाने होती। ये दादा, इहिच बने चातर दिखत रे, कांटा खूंटी नहीं हे। ये दादा। ये दादा, ये दादा, पेट मोड़ के करे, ये दादा, दादा, अरे, दादा, यहाँ तो धान मड़ा जगह डोकरा। ये दादा। मर जाही कौन रे? ये दादा, ये दादा। ये दादा, ये उहार हो गे रे। इहाँ पानी ही एको बूंद नहीं हे दादा। बड़ अच्छा करे। पर का करे जा रहे हो दादा? पानी ही नहीं हे। अच्छा होइच। कोनो हवय का जी? साले, एकरे बर मैं 2 दिन ले छोले हँव दादा बियारा ले। हैं? ए डहर कोनो आवत का दादा? कोनोच नहीं, कोनोच नहीं। दे डहर ला कोनो आवत का? नहीं आवत, अब मोर काम बनही दादा। लइका मन में ना, लइका मन करे तइसने महूँ करहूँ। फेर कोनो आ जाही का रे? ये दादा। समधी सियान के जगह बदनाम हो जाही दादा। ये रापा म खपटाँव का रे? ये दादा। ये डोकरा ओती जा ना। ये दादा, काम ला कइसनो करके निकालहूँ दादा। ये! मार ये! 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 ये दे, अब यही काम बन गे दादा। ये लोगहा लोटा ह पानी ही गंवा गे। वो लोटा ह फूट गे। एक में फूट गे वही रोगहा। ये डोकरा के तीर में कोई झन बइठू दादा, साथ। बस आवत रे। कहाँ कहाँ गौतार परे दादा। ये नोनी वो। अरे काय बाबू? तोर देवर ला बला के लान तो वो। आ गे का? हाँ। कइसे बइठ, बइठ, बइठ बाबू, बइठ। हाँ, हाँ। सुनत हस वो? ये कुर्सी मत बइठ, मोर कुर्सी वहाँ। नोनी। काय बाबू? तोर देवर ला बला के लानते ते धोती कुर्ता ल कचवाते। हाँ, तोर ददा के लागत हमें धोती कुर्ता ल कच। नहीं बनत हो। ए ना बाबू, मैं कहाँ ते था, हमर देवर नहीं, कहाँ कहाँ गे हवय? तोर से नहीं बनावा, वे ह ना गंदा हो गे ते ओकर से बनही ना। हाँ, वो मोर से बनही, ओकर बेटी से नहीं बने। ओकर से बनतीच वो। ले ना बाबू, मैं कांच दे हंव, अभी देबे छोर के। अभी ये हल्का लागिस बेटी, त बने लागिस। लागिस ना। एक नंबर के हे। अब मैं कतेक दिन ले रहंव तुम्हरे घर वो? ले बाबू, थोकन तैं आराम कर ले। हाँ। बढ़िया। हाँ, हाँ। चल ठीक हे, आराम कर लेथंव, तहन निकलहूँ। हाँ। अलकरहा डोकरा हे दादा। का करबे जी, पानी कांजी नहीं मिले, कइसनो करके काम चलाना हे दादा। वो खोरसी घला फेंकंव मैं, काल नहीं राखंव दादा। नोनी वो। काय बाबू? ले जात हंव बेटी, कतेक दूर ले तुंहरे घर रहे रहेंव। अब काहे जोरे बर हे, जोर दे, तोर दाई घला देखत होही वो। जोर दे, जोर दे, काहे कुछ ल। चार दिन अउ रहे रहते, त का हो जातिस गा? त वहाँ तोर दाई खोइला हो जाही चार दिन में वो। चार दिन में अभी आराम बड़े बड़े रास माड़ जाही, जान दे। मैं इहाँ खाहूँ अउ तोर दाई लांघा रही, त का फायदा? अरे पानी ल त मिही भरथंव, ओकर जांगर नहीं चले वो। हाँ तो, हाँ। दाई कइसे जांगर नहीं चले, कइसे बने नहीं लागत का गो? अरे ओकर बर सगा उतरत बेटी, रंग रंग के वो। यहाँ उमर में कइसे सगा उतरा देखत हस गा, तोला कछु लागथे ना नहीं, बता तो। अरे तिही भर नहीं आय तहन पूरा सब सगा आगे हे, उतर गे हे। कइसे बर गा? कइसे? अरे यहाँ ततेक मोट्ठा मोट्ठा फूले हे ओकर हाथ गोड़ ह वो। सब सगा मन देखे ल आवत, उही सगा आवत ओकर बर, अइसे कहा। हे दाई, मोर दाई ओ। ए, देखत हस? का होगे तोला दाई? कहाँ कहाँ बता परे भगवान। चुप ना बेटी। तोला कइसे लागत होही दाई? ए दे, महूँ ल रोवाही हे, तइसे लागथे। जल्दी सकला जा डोकरी, जल्दी। मोर दाई ह बने नहीं हे काय बाबू? हवय वो, हवय वो, ओइसने कहत हंव मैं, हाँ। तोर दाई बने हे अभी। आई। हाँ। बने हे? बने हे, हवय वो। ले त जा तैं घर जाहूँ कहत हस त। हाँ। अउ मोर दाई के बढ़िया ख्याल रखबे। एकदम सेवा जतन करहूँ। थोकन बइठ बाबू, मैं आत हंव, तैं कर ले जाबे। हाँ, हाँ, हाँ। काहे कुछ जोर ना बेटी, जल्दी। तुंहर घर के घीव अड़बड़ मिठाथे भैंस के वाला वो। हाँ, तभे कइसे खाली होगे घीव के डब्बा कहत हंव। अउ रखिया बरी ल भुलाबे झन एको कन। तोर ददा कमाए हे रखिया बरी लेगही। हमर दमांद कमाए हे। ए दे बाबू। हाँ। रखिया के बरी हे। हाँ। 1 किलो राहेर के दार हे। ए दे बस ओतका। 1 किलो उरिद के दार हे। अरे बाप रे। अउ 1 लीटर डब्बा म ना। हाँ, हाँ। हमर घर के भैंस के घी ला जोरे। डोकरी मरही तहन बरा खवा लूहूँ। बने करे हस जोरे से। दाई ला बने खवाबे घी ला। ओकरेच वो हा। अब पैसा उसा नहीं जोरत हे। अउ ना बाबू, ये दे 1 लाख पैसा। ये दादा। 1 लाख हे? हाँ। बैंक के पैसा ल धराए तेला डोकरा ल देवत हे रे। अतकेच वो? आन दरी जादा देवत रहे, आज 1 लाख देवत। अबे त अउ धर के राखे रहो। हाँ, अब एक बार बने कहत हस। अउ देबे ये दरी। हम हफ्ता हफ्ता म आबो। हफ्ता हफ्ता म आबे। सोबे त करंट ले नहीं लगा, मरत रहिबे। ये दे, जात हंव बेटी, हाँ? ये ले। धीरे धीरे जाबे, आराम से बढ़िया से बस म चघबे। जाहूँ बेटी, धीरे धीरे जाहूँ, ये ले भीतरा दे ओला। चल। वो खोरसी ल ओती फेंक, भीतर घर में मत ले। चलो दादा, भारी हे, एक नंबर के जोरे हे गा हमर बेटी हे। ए डोकरीच के काम आही सबो हा, रखिया बरी हा, घीव हा, ए रे सबो हरे, ओकरेच काम आही। चलो दादा, लकर लकर चलो, बस त उहू रोगहा अड़बड़ जुवर में आथे। एती मोर डहर आबे त खपटहा असात कहीं के। चलो दादा। तभे डोकरा हफ्ता हफ्ता म आथे भाई। चलो रे भैया, ए रे, बेटी हे तेकर अतके फायदा ए। अब बेटा मन एक कनिक नहीं देवय आज के जमाना में। अलग होई तहन खाए के एक कटोरी साग ल नहीं देवय। अब बेटी ज भर ह देथे का। हेलो। क्या? अब बेटी मन ह तो उही मन ह जोरथे। एकला बेटी ज बेटी होय रहितिस तेने बने। बेटा झन होना रहिसे त बेटी च मन ह फायदा हे। ये टूरा ए मेर खड़े हे रे। ए, त मड़ाव लू होगे जी, चिमनी भूतागे, त मड़ाव लू होगे। हे, त मड़ाव लोबे जी, चिमनी भूता गे त मड़ाव लोबे। ये दादा, नहीं बाचा, गति में रहे, गोल्लर आ गे रे। अलकरहा हे, गोल्लर हे इहू रे। ये तो सियान समरथ आदमी, ये रोगहा गोल्लर हे, मार डरही दादा। हाय मोर जौहार, ये त हमर ससुर हरे गा। रोगहा बीच रस्ता म भैंसा बरोबर अटियावत हे। ए रोगहा कहूँ सीधा। पाँव परत हँव हो। खुशी रह। मैं गोल्लर ए कहत रहेंव दादा। कस हो? ओए। कहाँ ले आवत हस? अपन बेटी दमांद घर ले आवत हँव। काबर? ले, डोकरा हँसा दे कथे। ए, सियनहा दादा। ओए। वो छोटी नोनी घर ले आवत हस? हाँ। कोई बात नहीं। हाँ। बने बात हे। हाँ। वो जो जोरे हे तेला छोड़ दे। हाँ। अउ ले, माने बात ला छोड़ दे। हाँ। अउ ले त हमरो घर आज एक दिन आबे। आज एक दिन? हाँ, ले जा। चल, ठीक हे, कोई बात नहीं, आज एक दिन तोरे घर आ। सोचे ला होगे गा, डोकरा सिरा गे, सोचे ला होगे, हाय, सोचे ला होगे गा, डोकरा सिरा गे, सोचे ला होगे। कस रे, तेहा तोला खेत म कहेंव, हाँ। त ए पाछू पाछू घरे म आगे हच। सुन ना। हाँ। काबर बतावँव तोला? हाँ। आ त एती। काए? नोनी ह भेंटिस तोला गा? मोला कहाँ भेंटही, मैं मीटिंग में रहेंव गा। मीटिंग में रहे? हाँ। अरे इहें आ रिहिस। हमर घर। तब? अच्छा। अउ रोवत घर ले गे हे भौजी, पानी घला नहीं दे ओला। अच्छा। मार ठठा घर ला निकाल दिस कहत भैया। अरे पागल। हाँ। आधा हक के हकदार हे। हकदार हे। ते रोवत गे हे। रोवत गे हे। अरे डोकरा ल रस्ता म भेंटे हे रे। डोकरा के मनमाने खाए हे ददा। हाँ। वो घीव, अउ का का बड़ा कन जोरे। अच्छा। त? हम दोनों भाई कमा कमा के हर चीज ला सकेले हन। सकेलत हन। त तैं जुड़ाल खास। हाँ। महूँ जुड़ाल खाँव। अउ बैंक के पैसा कोन ला धराए रहे? तोर भौजी ला। जा त खोजवाबे। काबर? जा तो पैसा ले गे। वो डोकरा ला? डोकरा ले दिस सब पैसा। कोई बात नहीं है। मरो अब, अब। अबे शांति। तोला चढ़ा के राखे हँव। एकर से ते चढ़े बढ़े हस। शांति। ए शांति, ज्यादा नहीं बचे, मात्र ज्यादा 20 मिनट, ओनली 20 मिनट, 1 मिनट, 20 मिनट। अउ ए शांति, ले देख ले, कतका घमंडी हे, आय? घमंड के मारे घर में मनमौजी हे, घर में ओकर चलथे। आज आ ले ले, आज तोला नइ परघावँव त कोनो दिन नइ परघावँव। आओ। अरे शिव कुमार, ओए! एक काम करबे भाई। बने ठठा ओला। जे भाई रहे ते भार सहे कहे हे। कइसे? हे ना? हाँ। मौका में मोर बात ल मानबे। काबर? एक काम कर। कइसे? अइसे में तोर भौजी नइ सुधरे। नइ सुधरे। हे ना? हाँ। 100 साल जीव काल कहे हे। हाँ। एक काम कर, तैं मोर बात मानबे त घर बन जही। कइसे मानहूँ त बताबे? तैं मोर बाई बन जा। मैं तोर बाई बनहूँ? हाँ। त मैं ह डउका लोगंव गा। आय? मैं ह बाबू पिला आंव। अरे तैं मोर बाई बन जा, घर में तैं जाबे। हाँ। तोला सउत समझ के वो छेड़ही। हाँ। तैं डराबे मत। अच्छा। तोला गारी दिही तहूँ गारी देबे। हाँ, हाँ, हाँ। तोला मारही तहूँ मारबे। ठीक हे, कोई बात नहीं, लेकिन हाँ। मोला 55,000 देबे। 55,000? तब? अरे दादा रे। हाँ। 55? हाँ, हाँ। लेन कम कर ले। कइसे? एक आध कनी कम कर ले ना। 60,000। ये दादा, 55 अउ कम कर, 60 कहिथे। अउ एक कनी कम कर ले ना। 75। ये टार दादा, मैं तोला 55 दिहूँ। चल जल्दी मोर काम कर। कइसे? ये दे तैं पहिन ला। हाँ। ये साड़ी ला। ये साड़ी ला। काबर मुड़ ला तैं ढाके रहिबे ना। हाँ, हाँ, हाँ। त चिन्हय नहीं। अइसे का? 100 साल जी काल के ना। लेकिन देबे। जादा साल तोला 55। अइसे? हाँ। चल, काबर तोर भौजी घमंड ला टोरना हे। काबर जादा चढ़े बढ़े हे, ओकर घमंड ला टोरना हे। चल। देख, तोला मारही तहूँ मारबे। तोला गारी दिही तहूँ गारी देबे। आय, साले वाले। अरे, तोला सउत हे, अइसे गारी दिही। माईलोगिन समझ का आय गा? लइका चपका गे गो। अरे लोग, हाँ। पोठ कसत हस त नहीं रे। माँ कसम जोरदार दिखे हस गऊ। ले चल, आय ना, कोई बात नहीं। ए पनिहारिन गोरी वो, हाँ रे पनिहारिन गोरी वो, घइला के पिया दे मोला पानी। पनिहारिन गोरी वो, घइला के पिया दे मोला पानी। संगवारी भैया रे, माया के लगा दे फुलवारी। वाह, वाह। या। रोगहा मुड़ से ढांके रह ना। ए काबर उघरथे जी? ए मेर खड़े रह। ओए, ओ भाई। ओए। हाँ। ये डराबे मत। तैं रात दिन खाना नहीं बना, कोई बात नहीं। तोर जब भी बोलथंव, कुछ न कुछ तैं बहाना लगाथस। एकर सेती मैं बना के लाए हंव। आज मौका मिले हे, चाहे उही रहे त उही रहे। मैं बना के लाए हंव, जा ओला पानी दे। कइसना बना के लाए हस तेला देख ले आहूं, महूं हर राय दे जात। डराबे मत रे। नहीं डरावंव। मत डराबे। नहीं डरावंव। ए राजू। वाह। काय? वह नाव लेके बलाथस। आवत का के पूछत? आवत हे। ए ले वा, पानी छुछुआ मुंह गतर के। ए वा, गोड़ ला धो ना रे सौतिया। ले। मोला सौतिया कथस रांड़ी दुखाई, मोला सौतिया कथस, तोर जांगर चलत हे गोड़ धोए बर, मोरे घर में आके मोला सौतिया कथस। ये दादा, ये रोगही बड़ ठठाथे रे। देख, तैं मोर हाथ मत लगा। कइसे कर लेबे? देख, चल देखे नहीं, कइसे कर लेबे? कइसे कर लेबे दुखाई? का करबे रांड़ी? का करबे? ले, ले, ले ना। तैं मोला का कर लेबे? बता तो। ले ना तैं। ले तो, ले ना। तोला नहीं सकूं। जा। तोला नहीं सकूं, तोला नहीं सकूं, तोला नहीं सकूं। मोरे घर में आके चढ़त बढ़त हस। ये भाई, ये हो गोसैया। अरे कहाँ का? देख ले तो डौकी टूरी मारत। ले, त तोर जांगर नहीं हे रे? महूं मारंव। या। नानपन के पोसे के नहीं मारत। हाँ, नहीं त अभीच्चे ल भंडार देथंव मैं। ले। कइसनो तन महिला मन हुलू हुलू मारथे। अच्छा। अउ बाबू पीला के परही त एक्के बेर में सुधर जही। ले। अइसे? तैं मोला हाथ लगाथस रे सौतिया। तोला हाथ लगाथंव रे सौतिया, तोला मारिहंव। तोर भाई ल खांव रे। तोर ददा ला खांव रे। तोर बाबू ल खांव रे। तोर बाबू ल खांव रे। तुंहर कुकरी ल खांव रे। तुंहर कुकरा ला खांव रे। तुंहर मछरी ल खांव रे। अरे गुलगुला, मोकरी का मछरी ला खांव ना। कहाँ रहे रे भिंदोल नाक के? कहाँ रहे रे मुसवा नाक के? कहाँ रहे रे सेमी खोइला? कहाँ रहे रे बमरी खोइला? ले तो ले। ले ना, ले ना, ले ना। अब कइसे जांगर ओती नहीं चलत हे। या। ढेखरा बरोबर मोला आने के धांसत हे। भैया ल मार परे हो का जी? तभे कइसे रचड़हा लागत हे ओकर हाथ गोड़ ह। अब ना। तोर भाई ला खांव रे। ले तो, ले तो। तोर कका ला खांव रे। तोर बाबा ला खांव रे। तोर ममा ल खांव रे। तोर मामी ला खांव रे। तोर डौका ल खांव रे। तोर डौका ला खांव रे। आय मर जाहूं। ये साले मन मोला नहीं के मार डरही का रे। वाह, तोर भाई ल खांव कहात हे, तोर डौका ल खांव कहात हे। ये मोला काट डरहू का रे? ये सौतिया हे नहीं? ले तो ले। देख वो, तोर छुछुआ मुंह के डौकी मोला मारत हे। ए दाई, ए दाई वो, बचा लो रे, बचा लो वो। आ दाई। अब कहि देंव, त जान से मत मार देबे। कसन मारिस वही वहां से गऊ के। ए रोगही के हाल कसना हथौड़ा कचनात हे। अरे, पुलिंग के डौकी देख मोला कसना मारत हे। तभे त सुधरबे। हाँ, सिधवा रहिते त नहीं सुधरते। मोर बहिनी ल कतका ठठाए हे। अउ रोगहा तो डौका ल खाहूं कहिथस रे। मैं ओला खतमे करहूं कहत रहेंव। अरे ओला भले खतम करते, हैं? अच्छा मौका हैं? अब मोरे खात खवई करे बर जोंगे रे। ये देख। हे दाई, इही ल बला के लाए हस वो। अच्छा मौका मिले रहिस अब। तोला पूछथंव। काय जोड़ी? एला काबर लाए रहेंव जानथस? काबर? फोकट के ते म अतका कन तोर चढ़े बढ़े गुस्सा हे, अउ सिरतोन के तोर बर सउत लाए रहितेंव तब? तैं ह ना दौलत ल महत्व दे, अपन पति ल महत्व नइ दे हस। तैं तोर मया ल माने हस अउ दूसर के मया ल कचरा बरोबर डारे हस। तैं मोर घर ले निकल। नइ जांव जोड़ी। तैं मोर घर ले निकल, तोर पाँव परत हंव, कहाँ जांव जोड़ी? तोला बोल देंव ना। मत निकाल जोड़ी। एती आ, एती आ। राखबे नइ करन ना भइया। अरे राखबे नइ करन। राखबे मत, दो डोकरा भले राख ली। अरे डोकरा वाले। एती आओ। ओ धरेस तेला छोड़बे चाहा वो। एला, ये काय जानथस? काय? ये काय जानथस? आई! काय वो? एती आओ, जल्दी आओ। बाकी बात ला छोड़ अउ चल समाज से माफी मांग। हाँ जोड़ी। हाँ, चल समाज से माफी मांग। देखा दाई दीदी हो, ये तो हमर एक ठन नाटक ए। अइसने अपन के कोई ननंद देवर ला कोई कभी दुख मत दिहा। हमन नाटक में ऐसे चीज करे हन, ओकर लिए मैं तुमन से माफी मांगत हूँ दाई दीदी हो। प्रेम से बोलो गुरु बाबा घासीदास की। अउ ए बाई। काय वो? जइसे तैं करे वइसने दाई ददा मन मत करही। अरे कॉमिक पर टूटी फूटी अगर शब्द निकल गिस होही, ओला अपन बच्चा जान के क्षमा दिहो। अउ ए। काय? सुन ना। काय? अरे मन में महूं धीरता राखे हंव। काकर जइसे जानथस? ये सब चलत हे, का चीज चलत हे? अपन आप ला सब बड़े समझथे, लेकिन मैं का कहत हंव बताओं? काय कहत हस? अगर बनना है तो राम बने, अगर बनना है तो राम बने, जे माँ बाप के वचन निभा दिस, 12 बछर के बनवास काटे, अरे लंका में आगी लगा दिस। अगर बनना है तो राजा मोरध्वज बने, जेन बेटा ऊपर आरी चला दिस। अगर कुछ बनना है तो बेटा सरवन बन, जे माँ बाप ला तीरथी घुमा दिस। आजकल के बेटा ला फटफटी में डॉक्टर घर ले जाए बर बोलबे तो उसरत नहीं हे बोलथे। सरवन अइसे बेटा हे, सही बात हे। जे कामर में अपन चारों धाम माँ बाप ला किनार दिस। अरे माता मन ला का कथों? हाँ। अगर बनना है तो माता सीता बने, जेन आगी ला पानी बना दिस। बनना है तो माता कौशल्या बन, जे राम जइसे ला दुनिया मा जगा। अगर बनना है तो माता सबरी बन, जेन प्रभु इंतजार मा जिंदगी बिता दिस। प्रभु चरण में जाके दाई, अरे दुनिया मा नाम कमा दिस। जइसे माता सबरी सोचिस, हाँ। वइसे सोच के चल पगली। कइसे बताओं? अरे आज आही अउ काली आही, हाँ। फुटिहा करम ला ओ जगाही, एक दिन राम जरूर आही, एक दिन राम जरूर आही। आज आही, काली आही, अरे आज आही, काली आही, फुटिहा करम ला ओ जगाही, एक दिन राम जरूर आही, एक दिन राम जरूर आही। अरे आही, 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 आही। राम जरूर आही, एक दिन राम जरूर आही। संगवारी हो, आप मन ला ये वीडियो हा बने लागिस होही, त ये वीडियो ला लाइक करहू, कमेंट करहू अउ शेयर जरूर करहू। अउ हाँ संगवारी हो, मोर चैनल में नवा आए होहू, त मोर चैनल ला सब्सक्राइब कर देहू। आप सब ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत।